जे माजीसा री तो सरूप बणावे आज रोटे। के मम्मी तू आराम कर, हूँ रोटे बणाऊं बाई, हूँ तो भलाई अणो थको ही हुसो पलंग पो ढाळीन ऐश करो, मारी दीकरी तो अणो ही मने रोटे को करण दे, मोटी हुई जदी मने तो आऊगा आंख में आंगळी घाते बैठी रियो के मारी दीकरी है काम करसी। सरूप है मारो दीकरो रोटे करे, अणो एड़े बढ़िया गोल मटोल रोटे करे, मोटो हुई जदी घणी पढ़ाई में घणी होशियार होसे, ने घर रे काम में सुथरो होसे। तो आज हेंगा नो छोड़ावो एकाणा। तो मम्मी भोजन कीनो रो तैयार, हलवो बीजो बणाए करे। तो ए है मारी बुआ और ए है जको मारे मतलब माजिया है ओ और मारी दादी। तो ए है वरत छोड़े रिया है। हाँ, न वरत छोड़े करे न पछे म्हे बैठा था, उतरे मो आयो रो मारे घरे छोटो सो खरगोश। तो देखो, ए है छोटो सो खरगोश। परी खरगोश नो देखे, इतनी खुश हुई, इतनी खुश हुई, तो बात छोड़ो थे। टाबरिया हेंग भेळा हुआ भाई, भेळा तो हुआ थे, पसली पसली मारो नी रुके। ए जेठ बेहाख रा महीना चले थे, मुड़गो पाप रा भागीदार पाबणो नी, मोरे घरे की काम लाए। अरे दीकरा, चंपल मती ठोक, मरची पोए तो। ए माँ, मारो राजकुमार संपल को ठोके ना, माँ, माँ दीकरी मम्मी रे कहणो करे ना, ना राजा, एड़ा काम नी करना, मरसी पो बापड़ो। तो हाव टाबरों टाइम पास करे करे हुई काई, तो मैं को जाऊं आज हूँ थोड़ी मम्मी री हेल्प करो, तो गोइयों रो आज हूँ मतलब बाड़ा हाड़ा हेंग चमकाई आवो। जको गई रे तपत रे महीने धुआं धोर होन डुको, तो ही मैं हिम्मत करे न बाड़ो हुसो आसो आसो पो बहारियो। मारे तो विचार हतो, मैं फुसे आज रात रे गोए बीजे हेंग दोए करे, दूध ऊना बीजा हेंग करे काजवी न फुसे राखो तो मम्मी ने करो पी राजी न खुश, एकदम दिल खुश हो जाएगा मम्मी का ये सब देख के। तो भाईड़ो मैं तो नीठ करे एडो मोटो बाड़ो गोइयों रो बहारे रहियो न ए खातर रे महीनो भाई वहनो आज हुए मकान रा कूटल काटना हाथ हो रहा है ने गोइयों वालो करनो आठ ही दोरो है। जो भाई हमारे बस री तो बात है कोनी एड़ा गोइयों रा न काम करना। तो ये मैं हिम्मत करे न पुछो आसो आसो मैं को बाड़ो तो बाहर और कूटल तो क्यों काढो वो लाला काम जावे आगे गोए दौड़े न करने गां मारे एक लात ठोकी तो हूँ तो के थे जाई न। मैं कहा आज हूँ हिम्मत करे न गा दोई ला, लेकिन हूँ तो मारी तो उतरे में यो कह जो हाँ, सांस फूली जी री। मैं तो बाई कीनो गोइयों वालो मन ही मन कैंसल। मम्मी ने हेंगन हूँ के आई, मैं आज थोरे गोइयों रो थे बेफिक्र होए, थे मारे टाबरों ने रमाओ बेफिक्र होए, एकदम टेंशन होए, कूलर री हवा में बैठा रियो। हूँ आज जाऊँ जको थोरे गोइयों रो हेंग हेंग काम करी री आवो, जको ही अंडे रो काम वे गोइयों रो हूँ हेंग करे आऊँ, थे टेंशन मत लियो। तो बहादुर बणे करे नी के भी आई ना, तो मैं ठीक है, कुटलियो तो लियो, ठीक है, कुटल तक तो ठीक है, तो होरो ही जतो ना, मैं गोइयों ना सारा नोखणा है, गोबर फेंकणो है, हाँ, फेंकणो। भाई, धीणो खाणो होरो को है, ए अतरो हेंग काम करे, काजवे गोइयों रो जदी जाए, दूध, दही, घी, देखो, होरे हा खाणा, होरा को है भाइयों, कई काम करनो पड़से, जदी जाए, दूध, दही, घी, देखो, आखिए घरे बैठोड़े ही कूलर री हवा में नुकोई मिले, बापड़े खपे मारी मम्मी, मारी काकी, बापड़े लोठे, जको खपे। दिन हेंग तड़फड़े जदी जाए न घी, दूध, न दही देखे, होर है थोड़े देखे। तो भाई कूटली तगारी उखड़े, हमें हूँ नोखे आवा री कूटलियो। कहे ते प्यो कयो के भाई हूँ आज काम करे आऊँ थोरे हेंगे बाड़ो रो बाड़ो देखो तो ब्यो प्लॉट रे भाव में बनायोड़ो है जको घर री हेली वेडो बाहर ते निडो गोबर गोइयां री जी भाई। कई दोरा हो हो जदे हो रे हा खा हो ईज केम वो तो ए है बाड़ो तो मैं हूँ नोखो गोबर। मारे फेस नी राखोड़ा नख जको भाईड़ा गोबर में हेंग लपा लप हुआ जदी मैं देखियो पावड़ो। तो मैं पावड़ो पड़्यो है तो अपने हाथ करने री की जरूरत है। ल्यो पावड़ो की है बेलखणो, जको फट देणो डोंडो पो निकलियो, एड़ो की काम रो। ई करते बापड़े मनीठ खपी तो हेक गोबर रो पोदलो ही नी घात्यो कुंडे मांयनो। की भेळा भेळा आंतरा रोंदे है थूं ई। आखिरकार हाथ में करे गोबर नाखणो पड़्यो। बस में परी आई री भेळी। अरे हप्पू बेटा, तने गाय मारसी पो दीकरा, तू यार मम्मी लारे लारे आ रो तू। अरे हींग लगासी रे गाय, भले ही घर रू गाय है तो भाई बिया मने तो मारे, मार छोरी रे हींग पो लगावे ने की आ री। लारे लारे बुया। मारो वीडियो केनो केनो पसंद आवे तो कमेंट करया, और चैनल माथे नया हो तो सब्सक्राइब करया, ज्यादा में ज्यादा सपोर्ट करो। तो भाई हमें हूँ बणावो हो थेपड़ियो। थेपड़ियो ये ना गोबर रे बणाए जावे, और ईर की है, ईर मतलब की थाने ठा है, ए आपे गोबर फेंकणे में काई कोनी, ने पछे थेपड़े बणाए, ने हुकोई ने राखो, तो ई में की वे के आपे साटा बीजा रोंदो, का दूध बीजो ऊनो करो, तो ए बळीतर रूप में अपणे काम भी आवे। तो ए देसी लुगाई होया करे, देसी मनक होया करे, राजस्थान आला, ओ सिर्फ ए उपयोग किया करे, थोड़ी घणी चीज गोबर क्यों नी है, ओई को बाहर फेंके, ओई भाई सही तो है, हाँ। जको मैं बणाए रे मैं। तो अजे ए है लीले, अन ए हूकसी, पसे अपणे आवे लारे काम, अन क्योंकि बळीतो बीजो बाळण में हागेड़े काम पे आवे, जको राजस्थानी मनक है, जको ए यूज में लिया करे, हैंग किया करे, वा मम्मी है, दादी है, वा काकी है, बीजे जको ए गोबर फेंके है कोनी, ते थेपड़े करे, अन पछे चूल्हो बाळणे में काम पे आवे। तो भाई यूं है कि कई भी तो ए मारे गा है मंदर, इनो है मंदर राणी। ए मारे फुटरी फुटरी गा ने एक है मारे एक काळक, इनो है काजल, गा रो नो है काजल अन मंदर बे है मारे गाय, मारे गौ माता बे है। जको उंगारा नो है, ए है मारे गौ माता रो बढ़िया बढ़िया सफरो। थे देख सको, ए है सफरो। अन ए है मारे छोटा रा टोगड़िया, एक है टोगड़ी ने एक है टोगड़ियो। हमें हूँ इयां न गायां नाखो रो सारो, अन सारो पो नाखी, न पसे टोगड़ियो और पुष्यो पो बाड़ो बोहारे, न पसे लाई मम्मी न, न भाभी न बताई थे जो देखणी मैं कांकर बाड़े न समकाई वो। लारे टाबरिया ईंडा खावे, न गायों री नंगी राखे, कोई रोळू ढोर बीजू नी आवे। ये रे तो भाई मंदर रे तो मारे सारो घणो ही पड़्यो, घणो घात्यो तो क्योंकि ढोळ है गाय, वो हिसाब में घाटनो पड़े। काजल नो दीनो रो थू थारा आराम में खा। चारो अन ढुलड़ो तो मैं थोड़को है मोंड क्यों बाहर वो थोड़ो है कुटलियो भेळो करो रो। कुण कुण गाय राख्या करे आपरे घरे, कमेंट करी जरूर बताया। मोरे तो भाई, हूँ तो बचपन में देखो, मोरे घरे एक न बे गाय तो है हीज। मोने मोरे बाळ लाएड़ा दूध न दही न सेट है कोनी। घर रे जेड़ी ओड़ थोड़ी वे, भले बाजार में कुतरो ही लावा तो ही पूरा ही को वे। घर जुको घर भाई घर रे, वो तो क्या पा भरो वे नी तो ही उगे में बरगत वे। हाँ, न बाजार आलो भले 2 किला पो लाए न तो ही को हजे। मोरे जेड़ो तो भाई हजे कोनी, क्योंकि हमें ए काले उनाले रे भगोली भरे भरे न खातो पियो जको रे, ओ कह जो पा मो की वे। मैं कम टोगड़ियो और बाहर बाड़ू। केड़ा बढ़िया बढ़िया मारा टोगड़िया है, फुस्सा मस्त केड़ा है, कालो न गोरो न। हमें हूँ थारा आसू बाहर, पसे थे आराम बया आसी आसी जगह में, है। बार थी मने इंतजार करो, हूँ हणो घड़ी थार चकाचक थारे रूम न बनाऊं चकाचक। एक आधी गा तो अपने घरे राखणी चाहिए। गौ माता री सेवा करनी बहुत ही ज्यादा अच्छी बात होती है, करनी भी चाहिए। हाँ, न अगर थे सीटियों में रहो के भाई गोय राखो कठे, तो थोरे बाई माथे गा आवे तो उन्हें रोटी जरूर जरूर दिया करो। हाँ, न खाण हाणु दूध दई तो भाई थाने मोदरो लाणो पड़े, रोलू ढोरो ने तो बोंदी राखीजे कोनी, सीटियों में रहो तो बोंदू कीत कर। मोरे तो भाई इतनी पाकी सूट घणी है, तो मैं आराम में गोय बीजे राखे है गो, भले मैं हासुर सीटी में रहो, लेकिन गोय बीजे आराम में राखे गो, पाके बेरा बीजा बायोड़ा, मतलब सीटी में सीटी न ढोरो में ढोरा, ढोणियो में ढोणियो, मतलब एड़ो ही छे इलाको, बहुत ही बढ़िया। मने तो एड़ो मस्त लागे, मने तो मारे भुरटियो ही घणो एड़ो दा है, जको एड़ा ढोणे न बीजे न ढोरा, ऊंसा नीसा न खीपड़ा न आकड़ा न कोई रोईड़ा न कोई खेजड़े न घणे ही बढ़िया बढ़िया है। अन इथी घणा ही बेरा न कोई रजका बाजरे न कोई सजका बाजरे न कोई मूंगफले न कोई जीरा न घणा ही बायोड़ा न बड़ी ठाडी ठाडी हवा आवे न गलियों रे महीना बाहे कोरे खाले की काम रे वो सीटे, मने तो सीटियां में नफरत है, मने सीटे ना भरे पसंद है कोनी। सीटियां की करे बाई, बाई उरा हारिया सीटी में रे, हाँ बाई सीटी में रे, सीटी में खावे की? कोई जमी नी, कोई बीजी नी, वो कहे जब पाव लावियो न खावियो, उए में काई लखण है, न को बार मने तो सीटी पसंद है कोनी। जदे अपने तो भाई हारो एक गामड़ियो है, और पीर गामड़ियो है, हम गांव के हैं और गांव में ही रहते हैं, हमको सीटियों का शौक नहीं है भाई। तो भाई हमें टोगड़ियो और बाड़ो पो मैं फुसु फुसु पो बाहर हाँ, टाबरां ने कई कूंडो लाई दे, जको कूटल खातो, जको टाबर तो खोटा, एड़ा खोटा, जको हींडे में ऊंसा को उठ्या हो। हूँ उतरो बाड़ो बाहर मारी कमर ही लूली पी हुई। हाँ, टाबर उठ्या कोनी, एड़ा सेवट जाए न आपे तगारी ले आई न हमें हूँ कूटल खाती तगारी में। टाबरां ने भले ही चॉकलेट खड़ाओ, भले आइसक्रीम खड़ाओ, भले ही ढीकड़ो पूछड़ो, भले की खड़ाओ, लेकिन लीटा खोटा एक नंबर रा टाबर है। हाँ, टाबरों रे बावड़ो रे, टाबरों रे ओ लामो, टाबरां ने वो दियो, टाबर लोटे रे अर्थ रा कोनी, के मारो माथो आधो दुखण पो आयो न, पण ए टाबर को उठ्या। तो भाई कूटल नोखी रिया हूँ, टाबरां बाखा झगड़ करे, न उई काई बाड़ो बीजू पो बाहर चकाचक वो कीनो। मम्मी रो हेलो आयो के गिगलियो रोए, हमें आ री घरे, तो हूँ मार जाऊँ, हमें मार सोरे न ल्यो। हाँ, तो ए है आज रो मारो वीडियो। अन एक मारे मोमेर छोरी है, अन ए है मारो सूरज राजा, अन ए बे खेलता था। अरे नानकी मार छोरे बाल तोणे की थे, ए बाड़ी हमजे को ननकी परी है। तो ठीक है, मिलते हैं।